भारत गी अगले 10 ब'रें च आर्थिक तौर पर आत्मनिर्भर बनने दी लोड़, तां जे देसै पर नेईं पवै वैश्विक परिस्थितियें दा मता असर, आखेआ प्रधानमंत्री मोदी होरें। दिल्ली दे मुक्खमंत्री अरविंद केजरीवाल गी कथित शराब नीति घोटाले दे सिलसिले च इस म्हीने दी 15 तरीक तोड़ी न्यायिक हिरासत। उधमपुर लोकसभा चुनां हलके च 16,74,277 मतदाता, 19 अप्रैल गी करङन 12 मेदवारें दी किस्मत दा फैसला। ते राहत ते पुनर्वास विभाग कश्मीरी विस्थापतें लेई करा करदा ऐ विशेष जागरूकता कैंपें दा आयोजन। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते हून पेश खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे भारती बैंकिंग क्षेत्र दा रूप सरूप परिवर्तन शोध अनुसंधान दा विशे ऐ। उ'नें आखेआ जे सरकार ने सार्वजनिक क्षेत्र दे बैंकें दे पुनरुद्धार ताईं 3.5 लक्ख करोड़ रपेऽ दी पूंजी लाई ऐ। श्री मोदी होरें एह् गल्ल अज्ज मुंबई च भारती रिजर्व बैंक दे 90 ब'रे पूरे होने पर आयोजित समारोह च बोलदे होई आखी। श्री मोदी होर इसलै मुंबई दे अपने इक ध्याड़े दे दौरे पर उत्थै गेदे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे देसै दी सकल गैर निष्पादित संपत्ति मौद्रिक ते राजकोषीय नीतियें बश्कार तालमेल उप्पर निर्भर ऐ। उ'नें आखेआ जे भारती रिजर्व बैंक दुनिया भरै च अपनी व्यावसायिकता ते प्रतिबद्धता लेई मशहूर ऐ। उ'नें आखेआ जे मौद्रिक तंगी दे बावजूद केंद्री बैंक जी-सैक उत्पादन दी स्थिरता च ते कन्नै गै मुद्रास्फीति सरबंधी अपेक्षाएं गी स्थिर करने च बी कामयाब रेहा ऐ। प्रधानमंत्री होरें इस गल्लै पर बी जोर पाया जे एह् दशक विकसित भारत दे लक्ष्य गी प्राप्त करने दे नजरिये कन्नै म्हत्तवपूर्ण ऐ। ऑपरेटिंग एंड बिजनेस मॉडल्स की आवश्यकता हो सकती है। ग्लोबल चैंपियंस की क्रेडिट जरूरतों से लेकर रेहड़ी पटरी वालों तक की जरूरत को, कटिंग एज सेक्टर से लेकर ट्रेडिशनल सेक्टर्स तक की जरूरतों को हम पूरा कर सकें, ये विकसित भारत के लिए बहुत जरूरी है। विकसित भारत के बैंकिंग विजन के इस पूरे अध्ययन के लिए रिजर्व बैंक बहुत उपयुक्त संस्था है। दिल्ली दी इक अदालत ने कथित शराब नीति घोटाले कन्नै सरबंधत मनी लॉन्ड्रिंग मामले च दिल्ली दे मुक्खमंत्री ते आम आदमी पार्टी दे नेता अरविंद केजरीवाल गी इस म्हीने दी 15 तरीक तोड़ी न्यायिक हिरासत च भेजी दित्ता ऐ। आप नेता गी ईडी आसेआ 21 मार्च गी गिरफ्तार कीता गेआ हा। ईडी दी हिरासत दी अवधि मुक्कने उप्पर मुक्खमंत्री केजरीवाल गी राउज एवेन्यू कोर्ट च पेश कीते जाने पर सीबीआई जज कावेरी बावेजा होरें एह् हुकम जारी कीता ऐ। इस कोला पैह्ले पिछले म्हीने दी 22 तरीक गी ट्रायल कोर्ट ने ईडी हिरासत च 6 ध्याड़ें दे रिमांड उप्पर उ'नेंगी भेजेआ हा, जेह्दे मगरा रिमांड दी मुद्दत च होर 4 ध्याड़ें दा बाद्धा करी दित्ता गेआ हा। आप नेता ने ईडी आसेआ नौ बारी जारी सम्मन दी अवहेलना कीती ही। आम आदमी पार्टी नेता मनीष सिसोदिया ते संजय सिंह बी इस मामले च आरोपी न ते इसलै न्यायिक हिरासत च न। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर द'ऊं भौगोलिक खित्तें कश्मीर वादी ते जम्मू च बंडोए दा ऐ। इसलै केंद्र शासित प्रदेश दी मौजूदा अनुमानत आबादी 1 करोड़ 56 लक्ख ऐ, जेह्दे चा कुल 86,92,646 मतदाता न। इ'नें मतदाताएं चा 44,35,541 मर्द ते 42,56,946 महिलां वोटर न। इस केंद्र शासित प्रदेश च पंज संसदीय चुनां हलके न, जिंदे चा दो जम्मू च ते त्रै कश्मीर संभाग च न। केंद्र शासित प्रदेश दे जम्मू संभाग च जम्मू संसदीय चुनां हलका ते उधमपुर संसदीय चुनां हलका औंदे न। इ'नें द'ऊं संसदीय चुनां हलकें तैह्त प्रदेश दे 20 जिलें चा अट्ठ जिले आई जंदे न। उधमपुर दी लोकसभा सीट ताईं चुनां दे पैह्ले गेड़ च 19 अप्रैल गी वोट पाए जाङन ते इसलै इत्थै 12 मेदवार चुनावी मैदान च न। उधमपुर संसदीय हलके च पंज जिले पौंदे न, जिंदे च कठुआ, उधमपुर, डोडा, किश्तवाड़ ते रामबन शामल न। इस चुनावी खेतर दी आबादी 24 लक्ख कोला उप्पर ऐ, जिसलै के मतदाताएं दी कुल गिनतरी 16,74,277 ऐ। इंदे च 8,26,218 मर्द ते 8,48,059 महिलां न। इस हलके च 18 असैंबली हलके ते 2637 पोलिंग स्टेशन न। जम्मू कश्मीर दे राहत सहायता ते पुनर्वास विभाग आसेआ कश्मीरी विस्थापित लेई जम्मू ते उधमपुर दे बक्ख-बक्ख थाह्रें खास जागरूकता कैंप दा सरिस्ता कीता जा करदा ऐ, जिंदे च विस्थापितें लेई मतदान योजनाएं दे मौके पर गै एम फार्म ते 12 सी फार्म दी अटैस्टेशन बारै दस्सेआ जाग। पैह्ले इस सिलसिले च माइग्रेंट कैंप नगरोटा च पैह्ला खास जागरूकता कैंप परसूं 3 अप्रैल कोला 7 अप्रैल तगर ते दूआ 4 अप्रैल कोला 7 अप्रैल तोड़ी माइग्रेंट कैंप जगती च लोआया जाग। इ'यां गै पुरखू दे शिव मंदरै च बी 4 अप्रैल कोला 7 अप्रैल तगर, माइग्रेंट कैंप मुट्ठी च 8 अप्रैल कोला 10 अप्रैल तोड़ी खास कैंप लोआए जाङन। तोआईं उधमपुर च शारिका माता मंदर एमएच चौक च 8 कोला 10 अप्रैल तोड़ी विशेष कैंप लोआए जाङन। संजीवनी शारदा केंद्र बोड़ी च 10 अप्रैल कोला 13 अप्रैल ते समाज सुधार जंज घर दुर्गा नगर च खास कैंप 13 अप्रैल कोला 14 अप्रैल तगर लग्गोग। भारत चुनां आयोग आसेआ चुनाएं दा ऐलान कीते जाने मगरा थमां गै सरकार आसेआ मते जतन कीते जा करदे न तां जे सब्भै योग्य मतदाता इ'नें चुनाएं च हिस्सा लेई सकन। इस्सै संदर्भ च विस्थापित कश्मीरी पंडित समुदाय आस्तै बी केई जतन कीते गेदे न। इस बारै होर मती जानकारी दिंदे होई राहत ते बाआबादकारी कमिशनर डाक्टर अरविंद करवानी होरें दस्सेआ जे विस्थापित कश्मीरी पंडित समुदाय दी स्हूलत आस्तै जम्मू च 21, दिल्ली च चार ते उधमपुर च इक मतदान केंद्र बनाया गेआ ऐ। कश्मीरी माइग्रेंट्स की ये एक स्पेशल स्कीम है और ये स्कीम इसलिए बनाई गई है ताकि जो हमारे वोटर्स हैं, कश्मीरी माइग्रेंट वोटर्स हैं, जो वैली में जो हालात के कारण वहाँ पर वोट नहीं कर पाएंगे, उनकी सुविधा के लिए स्पेशल पोलिंग स्टेशंस एस्टेब्लिश किए गए हैं, जिसमें 21 पोलिंग स्टेशन जो है जम्मू में है, चार दिल्ली में है और एक उधमपुर में है। उसके लिए उनको पहले एम फॉर्म भरना है। एम फॉर्म बिल्कुल एक सिंपल प्रोसेस है। वो फॉर्म जैसे उनको हमारे किसी भी हेल्प डेस्क से, हमारे 21 जोन है, यहाँ पर जम्मू में या उधमपुर में या दिल्ली में, कहीं से भी हमारे हेल्प डेस्क से वो एम फॉर्म ले सकते हैं। दूसरा तरीका ये है कि वो अपना फॉर्म 12C भर सकते हैं, तो 12C के ज़रिए बाय पोस्ट उनको वोट चला जाएगा। औंदे लोकसभा चुनाएं गी व्यवस्था आह्ले ढंगै सिर करोआने गी यकीनी बनाने लेई मुक्ख चुनां अधिकारी पांडुरंग के पोले होरें पुंछ जिले च चुनाव दिएं त्यारियें दा तफसीली जायजा लैता। पुंछ दे जिला चुनां अधिकारी यासिन एम चौधरी होरें औंदे चुनाएं लेई जिला चुनां अधिकारियें आसेआ कीती जा करदियें त्यारियें बारै उ'नेंगी जानकारी दित्ती। इस दौरान पोले होरें सारे चुनावी कम्में च पूरी चाल्ली पारदर्शिता बनाई रक्खने दी जरूरता उप्पर जोर भरेआ। उ'नें जिला अधिकारियें गी जोर भरियै आखेआ जे ओह् निरपक्ख ते साफ सुथरे चुनां यकीनी बनाने लेई चुनां आयोग दे दिशा निर्देशें दी सख्ती कन्नै पालमा करन। ठीक है, लेकिन आधा एक घंटे में डैमेज कर देगा वो। लोगों को लगने लगेगा, देखो जी, अर्ली मॉर्निंग कहाँ से ये किधर। एंड यही वेरिएशन जो 7 आवर्स ट्रिप से एक्सेसिबल है। भारती जनता पार्टी ने कांग्रेस दे सीनियर नेता राहुल गांधी हुंदे पासेआ लोकसभा चुनाएं गी लेइयै पार्टी उप्पर मैच फिक्सिंग दे दोश लाए जाने खिलाफ चुनां आयोग दा बूहा ठोरेआ ऐ। भारती जनता पार्टी दे इक डेलीगेशन ने पार्टी दे सीनियर नेता ते केंद्री मंत्री हरदीप सिंह पुरी हुंदी अगुवाई च भारती लोकतंत्र दे म्हत्तव गी घट्ट करने ते ईवीएम कन्नै जुड़े दे मुद्दें दे बारे च बी श्री गांधी हुंदे आरोपें गी आयोग दे नोटिस च आह्नेआ। नमीं दिल्ली च चुनां आयोग कन्नै मलाटी मगरा मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई श्री पुरी होरें राहुल गांधी हुंदे उप्पर हेठली सतह दी राजनीति करने दा दोश लाया। दिल्ली दे रामलीला मैदान च कल विरोधी धड़े दी इक रैली गी संबोधित करदे होई कांग्रेस नेता राहुल गांधी होरें कथित तौरा पर दोश लाया जे बीजेपी ईवीएम, मैच फिक्सिंग ते केंद्री एजेंसियें दे बगैर लोकसभा चुनां नेईं जित्ती सकदी। ये फिक्स्ड मैच है। अब श्री राहुल गांधी जी को ये पूछना चाहिए कि जब आपकी पार्टी कुछ ऐसे राज्यों में सफल रही, उस समय क्या कोई अलग इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनें थी? और ये ईवीएम्स की जो बात है, ये कई बार, कई बार उठाई जा चुकी है और इलेक्शन कमीशन ने भी इसका मजाक उड़ाया और बोला कि ये बिल्कुल बेबुनियाद है and there is no evidence. भारती चुनां आयोग ने भारती जनता पार्टी दे सांसद दिलीप घोष ते कांग्रेस नेता सुप्रिया श्रीनेत आसेआ महिलाएं खिलाफ दित्ते गेदे एतराजजोग बयान खारिज करी दित्ते न। पश्चिम बंगाल दी मुक्खमंत्री ममता बनर्जी हुंदे बारे च बीजेपी सांसद दिलीप घोष आसेआ दित्ते गेदे बयान दी सख्त निंदेआ करदे होई चुनां आयोग ने उ'नेंगी पूरी चाल्ली सोहगा कीता जे ओह् चुनां आदर्श आचार संहिता दे लागू होने कारण सार्वजनिक तौरा पर सोची समझियै बयान देन। आयोग ने कांग्रेस नेता सुप्रिया श्रीनेत हुंदी तरफा बीजेपी लोकसभा मेदवार कंगना रनौत खिलाफ दित्ते गेदे आपत्तिजनक बयान गी लेइयै उ'नेंगी चेतावनी दिंदे होई आखेआ जे ओह् चुनां आदर्श आचार संहिता गी दिखदे होई आम जलसें च पूरी चाल्ली सोहगा होइयै गल्लबात करन। अपने हुकम च आयोग ने आखेआ जे उ'नें निजी बयानबाजी कीती ऐ, जेह्दे कन्नै आदर्श आचार संहिता दे प्रावधानें दी उल्लंघना होंदी ऐ। नेशनल कांफ्रेंस ने पार्टी दे सीनियर नेता मियां अल्ताफ अहमद लहरवी होरें गी अनंतनाग राजौरी संसदीय सीट लेई पार्टी दे संसदीय मेदवार दे तौरा पर नामजद कीता ऐ। पार्टी दे उप प्रधान उमर अब्दुल्ला होरें नवाए सूबा श्रीनगर च पार्टी दे सीनियर नेताएं दी मौजूदगी च एह् घोशणा कीती। पुलिस महानिदेशक आर आर स्वैन होरें अज्ज आखेआ जे औंदे लोकसभा चुनाएं दौरान केंद्र शासित प्रदेश च सारें गी सुरक्षित म्हौल उपलब्ध करोआने दे जतन कीते जा करदे न। उ'नें आखेआ जे सारे सरबंधत पक्खें दी पूरी चाल्ली सुरक्षा यकीनी बनाने लेई सुरक्षा बल 24 घैंटे कम्म करा'रदे न। उ'नें आखेआ जे चुनां प्रक्रिया रम्भ होई चुकी दी ऐ ते प्रदेश च सारें गी सुरक्षित वातावरण देने लेई सुरक्षा बलें आसेआ सब्भै जरूरी गैहीं पुट्टियां जा करदियां न। पुलिस महानिदेशक आर आर स्वैन होरें एसपीएस पुलिस ट्रेनिंग स्कूल कठुआ च बीआरटीसी दूई महिला बटालियन दी पासिंग आउट परेड दे समारोह च हिस्सा लैने मगरा मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई आखेआ। चली आ रही है सलामी मंच के सामने से गुजरते हुए। मुअज़्ज़िज़ मेहमानों, आपकी तालियों में। चुनाव तो प्रक्रिया तो चल पड़ी है, चुनाव की प्रक्रिया शुरू हो गई है। तो हम इसमें तमाम स्टेप्स जो है, इसको एक सेफ और सिक्योर एनवायरनमेंट में करें, वोटर्स का और पब्लिक रैलीज का और कैंडिडेट्स के, इस सब चीज़ को मद्देनज़र रख के हमारे जो आला अफसर साहिबान हैं, वो बिल्कुल चौबीसों घंटा इसमें प्लानिंग में और एग्जीक्यूशन में लगे हुए हैं। डेमोक्रेटिक प्रोसेस में पुलिस की जो रोल है, जो लॉ एनफोर्समेंट की जो रोल है, उसको हम प्रोफेशनल तरीके से निभाएंगे। जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां 922 महिला रंगरूट होरें 10 म्हीनें दी सख्त ट्रेनिंग मगरा पासिंग आउट परेड च हिस्सा लैता। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें 19 अप्रैल गी होने आह्ले चुनां बारै त्यारियें दा अज्ज जायजा लैता। रामबन दे जिला चुनां अधिकारी बसीर उल हक चौधरी हुंदे आसेआ दित्ती गेदी चुनां सरबंधी त्यारियें बारै पावर प्वाइंट प्रेजेंटेशन राहें तफसीली जानकारी लैने मगरा डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें चुनां दौरान जम्मू श्रीनगर जरनैली शिड़क दे बंद होने पर कुसा बी किस्म दी मजबूरी कन्नै निब्बड़ने लेई प्रबंधें ते दूर दरेडे इलाकें दे पोलिंग बूथें तोड़ी पुज्जत लेई जरनैली शिड़का ते राबता शिड़कें उप्पर गड्डियें दी आमोदरफ्त ठीक चाल्ली जारी रक्खने लेई आपात स्थिति दी सूरत च कीते जाने आह्ले सरिस्तें बारै बी पुच्छ-गिच्छ कीती। एह्दे कन्नै गै चुनां कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख मुद्दें बारै बी उ'नें एसएसपी अनुज कुमार, एसएसपी ट्रैफिक नेशनल highway Rohit Baskotra, officer commanding 52 RCC grief SK Gautam ते प्रोजेक्ट डायरेक्टर नेशनल हाईवे पुरुषोत्तम कुमार हुंदे कन्नै चर्चा कीती। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे 2023-24 दौरान देश दा रक्षा निर्यात पैह्ली बारी 21,000 करोड़ रपेऽ शा मता होआ ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च उ'नें आखेआ जे पिछले माली ब'रे दे मुकाबले रक्षा निर्यात च शानदार 32% दा बाद्धा दर्ज कीता गेआ ऐ। उ'नें आखेआ जे भारत दे रक्षा उत्पाद ते निर्यात गी बढ़ावा देने लेई केई पैह्लकदमियां कीतियां गेइयां न। केंद्री गृह सचिव अजय कुमार भल्ला होरें मौजूदा समें च नमियें तकनीकें थमां पैदा होने आह्लियें सुरक्षा चुनौतियें दे बारे च चेतावनी दित्ती ऐ। अज्ज नमीं दिल्ली च नागरिक उड्डयन सेवाएं दे ब्यूरो दे 38वें स्थापना दिवस दे मौके पर मौजूद लोकें गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे artificial intelligence, GPS jamming, drone ते साइबर दे खतरे जनेही नमीं तकनीकां नमियां परेशानियां पैदा करा करदियां न। इ'नें सुरक्षा चुनौतियें दा सामना करने लेई सांझे जतनें दी लोड़ उप्पर जोर पांदे होई उ'नें ब्यूरो गी आखेआ जे ओह् इ'नें नमियें तकनीकें दे बारे च जानकारी बनाई रक्खन। उ'नें अग्गें आखेआ जे देश च उड्डयन क्षेत्र तेजी कन्नै बधा करदा ऐ ते 2024 ब'रे दौरान इक रिकार्ड कायम करोग। उ'नें आखेआ जे एह् यकीनी बनाने दी बड़ी मती लोड़ ऐ जे उड्डयन ढांचागत दे बाद्धे कन्नै सुरक्षा सरिस्तें च कुसै चाल्ली दी कमी नेईं औनी चाहिदी। त्र'ऊं ध्याड़ें दे ऐतिहासिक डेरा बाबा बसाखी उत्सव डेरा बंदा बहादुर हुंदी पवित्र दरगाह उप्पर इस म्हीने दी 12 तरीक थमां शुरू होआ करदा ऐ। डेरा बाबा बंदा बहादुर हुंदी एह् पवित्र थाह्र जिला रियासी थमां तकरीबन 20 ते कटरा कस्बे थमां कोई 28 किलोमीटर दे छिंडे उप्पर मौजूद ऐ, जित्थें हर ब'रे बसाखी उत्सव दौरान ज्हारें दी गिनतरी च श्रद्धालु औंदे न। इस बारी डेरा बाबा बंदा सिंह बहादुर थाह्र 300 ब'रे पराने हथ्यार, जिंदे च गुरु गोबिंद सिंह हुंदे आसेआ बंदा बहादुर होरें गी दित्ती गेदी बड्डी तलवार बी शामल ऐ, सारें दे दर्शनें गितै रक्खे जाङन। इस मेले दौरान बाबा बंदा सिंह बहादुर हुंदी केई चीजें गी बी लोकें दे दर्शनें गितै रखेआ जाग। भेंट करते हैं। सर्वोच्च न्यायालय ने वाराणसी दी अदालत दे 31 जनवरी दे उस हुकम उप्पर रोक लाने थमां इनकार करी दित्ता ऐ, जेह्दे तैह्त हिंदू पक्ष गी ज्ञानवापी मसीत दे दक्खनी हिस्से च पूजा करने दी इजाजत दित्ती गेई ही। भारती मुक्ख न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़, जस्टिस जे बी परदीवाला ते जस्टिस मनोज मिश्रा हुंदी पीठ ने उआं सभनें पक्खें गी आखेआ जे ओह् ज्ञानवापी प्रांगण च यथास्थिति बनाई रक्खन तां जे दौनें तबकें रमानदारी कन्नै उत्थै धार्मिक प्रार्थना करी सकन। आखेआ गेआ जे दौनें पक्खें आसेआ इस अदालत दी मर्जी जां जरूरी अनुमति दे बगैर यथास्थिति गी बिगाड़ेआ नेईं जा। अदालत ने अग्गें आखेआ जे हिंदू दक्खनी हिस्से थमां दाखल होङन ते उत्थै पूजा करङन, जिसलै के मुस्लिम उत्तरी हिस्से थमां दाखल होङन। इस मामले दे बारे च कोई मुकदा फैसला होने तोड़ी इस चाल्ली दी व्यवस्था बनाई रक्खी जाग। सुप्रीम कोर्ट ने मध्य प्रदेश दे धार जिले च मौजूद विवादित भोजशाला ते कमल मौला मसीद दे वैज्ञानिक सर्वे उप्पर रोक लाने थमां अज्ज इनकार करी दित्ता ऐ। इस परिसर च मौजूदा समें च खुदाई दा कम्म कीता जा करदा ऐ ते सर्वोच्च अदालत ने भारती पुरातत्व विभाग गी एह् सर्वेक्षण करने दी जिम्मेदारी सौंपी दी ऐ। जस्टिस ऋषिकेश राय ते पी के मिश्रा हुंदी इक पीठ ने इक अंतरिम हिदायतें च आखेआ जे पुरातत्व विभाग आसेआ कीते जाने आह्ले सर्वेक्षण थमां हासल जानकारी दी बुनियाद उप्पर कोई बी कार्रवाई ओह्दी अनुमति बिजन नेईं कीती जा। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।